ये कूड़ा भी ले जाऊं सूं, दोनों काम हो जाएंगे। हाँ, कित चाली महाराणी? माँ, कूड़ा गेरण जाऊं थी कुरड़ी पे। इब टेम होया तेरा? तो के हो गया फिर, घर के काम घणे थे अर मैं तो थारे धोरे आऊं थी। चालो दोनों चालां हां, गोबर की गेर आवांगे। अच्छा, मेरा सहारा लेवेगी, तन्ने शर्म ना आंदी, मन्ने के ले जावेगी? तो के तेरा के बनेगा? ओ माँ, चार डांगर सै, घणा ए काम हो जा है, अर दोनों जणी जावांगे तो बखत ते काम हो जाएगा। तू मन्ने लेक्चर ना देवे, तन्ने काम ए खातर ल्या राखी है। काम खातर ल्या राखी हूँ? मैं कोई नौकरानी सूं? घर में माणस हूँ, बराबर में काम तो करवाऊं, मैं के नाटूं हूँ? बहुत देर होगी है तेरी चक चक सुणदी ने, शर्म कर ले, तेरी सासू लागूं, स्यामी बोलण लाग रही। माँ, मैं तो राह सिर की बात करण लाग रही हूँ, बेरा रे थम छोह में क्यों आ रहे हो? अर वो भी इतने बूढ़े तो होए कोनी के काम ए ना हो थारे पे। यो तो मन्ने भी दिखे, मैं बूढ़ी ना हो रही, फिर काम तन्ने बेरा नी मेरे धोरे कोनी बनता। ए माँ, ठीक सै, सवेरे सवेरे कलेश तो करे मत ना, आराम ते कह देती बेटी, मेरे बस की कोन्या, तन्ने ही करणा पड़ेगा, मैं के नाटूं थी। बेटी कह कह के तन्ने छीक ली, जितनी बेटी कहूँ उतनी सर पर चढ़े है तू। ए माँ, ठीक सै, तेरा तो यो एक काम सै, पड़ोस में जाके भी अर घर नै रहवै जद भी। पड़ोस में के कर आई मैं? पड़ोस में भी लड़ाई करे है तू, सबके उलाहने आवे घर नै, और करे के तू पड़ोस में? अच्छा, कौन थी वा उलाहना देवे थी? मन्ने बता, उसकी चोटली ने खेंचूं इब्बे जाके। वा आपे आ जाएगी अर फिर खेंच लिए उसकी चोटी ने। मन्ने भतेरा काम है, जाण दे मन्ने। तो पवन, सुबह सुबह घूम्या? भाई, सवेरे सवेरे घूम आवां तो सारा दिन ठीक रहे है, और ना घूम के आवां ना तो देह टूटी टूटी ही रहे मेरे यार। हाँ, सब दिन आळस कसा चढ़्या रहे। हाँ, और मैं तो न्यू कहूँ सवेरे नहा ले ना तो और बढ़िया, तू कौन नहाया? मैं तो 4 बजे उठ के नहा लूँ हूँ। 4 बजे? फिर यो पुराणा हाल बैठे जा तो। भाई, यो तो तन्ने बेरा ना, ज्यादा ठंड कोनी दिखे तन्ने। भाई, वा बात तो ठीक सै, फिर एक आदत भी हो जाए हमें। ये मन्ने सुहावे कोनी। ये 2-4 दिन इसा पाला पड़्या है। नाज भी इसे होण लग गया, गर्मी भी घणे कसते गर्मी होण लगी। भाई, जे गर्मी राखी ने तो दाणे हो कोनी, जाडा यो करदा कोनी, जमींदार की तो मरे मर सै। नाज तो ठीक सै, आज किम धुम्मस सी घेरी सै। फिर आज एक दिन में के सारा लागा, तड़के फिर मेरा आड़ काट देगा यो, है ना? और एक बीमारी और सै, कदे सर्दी अर कदे गर्मी करेगा, तो माणसां में बीमारी भी आवेगी। क्यों, ठंड तो सह देगी। वो कहा करे ना बुढ़ड़े, अक लिकड़दी बड़दी ठंड सह दिया करे। ना, ये तो जिस तरह बता रहे हैं, एक दो तारीख का बाणा जे किम कर दे तो। भाई, बतावां जरूर सैं, फिर इसका भेद किसे ने पाया आज तक? भेद तो पवन, बड़े बड़े ऋषि महात्मा हो लिए, उनने कोनी भेद दिया ना। ठीक है रामफल, जो 500-500 साल तपस्या करिए, उनने भेद कोनी पाया, तो ये आजकल के लंडोर के कर लेंगे? रामफल, एक बात और है, न्यू कहे 500-500 साल तपस्या करके, उनकी उम्र कितनी को होया करती? उम्र के, वो कपाली खचा करदे, सांस घाट लिया करदे, उनकी उम्र बढ़ जाती फिर। हाँ, कहने का मतलब ये हो कि सांसा का रोला है। हाँ। सांस जितने घल रहे हैं ना, वो तो उतने आने सैं। वो सांस रोक लिया करते। हाँ। कपाली बताऊं सो, कई कई दिन काट दिया करते कपाली खींच के। कपाली खींच के? हाँ। मेरे यार, एक बात तो, चलो ठीक है ले, भाई तू कहे तो के गलत कहंदा हुआ। फिर आज का हिसाब किताब ने देखे, या बात किमे हजम सी कोनी होंदी ना। तू को बडेरा आदमी मिले, उसने पूछिए। नहीं, बडेरा आदमी तो ले, हमने भी सुना भी है, देखा भी है। फिर मतलब आज का जो जनरेशन चल रही है, इसके हिसाब ते देखां हां ना, तो न्यू लागे जो नहीं कहानी सै और किमे कोनी। आज तो 5 मिनट भी कोनी रोक सके सांस ना। 5 मिनट तो घणी होगी भोला भाई, 2 मिनट रोक के दिखा दे। नासां में छींक नहीं आवे तो माणस ने। करम आले थे वो। करम आले थे भाई, फिर वो अपना धर्म पर डट्या करते, है ना? वो 88-88 हजार वर्ष तपस्या। ये भी बताओ, राजा सगड़ था, उसके 15,000 बेटे थे। हाँ, देखो। तो 15,000 बेटे थोड़े हो सैं। 60,000। 60,000? 60,000। 60,000 सगड़ के बेटे थे, उनकी मुक्ति होगी सारा की। रामफल है, 60,000 सगड़ के बेटे थे, उनकी मुक्ति होगी, इस बात का बेरा, फिर क्यूकर होई, न्यू तो ना बेरा ने। भाई, मन्ने तो इतना माड़ा थोड़ा सुणी जरूर सै, लेकिन घाट ज्ञान सै, लेकिन तू बता दे, बहुत बढ़िया है। भाई देख, आंखें देखी तो मेरी भी कोनी, जो बुढ़ड़े तै सुणी वा ए बताऊंगा। अक 60,000 राजा सगड़ के बेटे थे, जिसका घमंड हो गया था। अक मेरे 60,000 छोरे हैं, मेरे स्यामी तो कोए अड़ने आए कोनी। राजा सगड़ ने अपना घोड़ा छोड़ दिया पूरे भारत का में। अक इस घोड़ा ने को पकड़ के दिखा दो, जो को मेरे स्यामी टक्कर ले है। तो ये भी जो ऋषि थे ना, उनने देखा भाई, न्यू तो यो सगड़ ए सगड़ रहेगा धरती के ऊपर, और तो उठाए कौन ना। तो बतावे है, एक ऋषि था, उसके बारणे आगे वो घोड़ा बांध दिया, और ऋषि ने वरदान था, अक जिस टाइम आँख खोल के जिस तरफ देख लेगा ना, उन्नै नाश हो जाएगा। इब उननै बेरा पाट्या राजा सगड़ नै, बै घोड़ा तो बंध लिया। राजा सगड़ नै अपने सैनिक छोड़ दिए, बेरा पाड़ो किसकी हिम्मत होगी अक जो मेरा घोड़ा घोड़ा बांध लिया है। हाँ। तो फिर उड़ै राजा सगड़ के जो 60,000। हाँ, आए लड़के, उननै देख्या भई घोड़ा बांध रहे, उननै घमंड आ गया। और राजा, वो जो ऋषि था, उसकै कड़ म्ह लात मारी। अक बोले, एक ऋषि की इतनी हिम्मत, अक म्हारा घोड़ा बांध लिया। तो ऋषि नै तो वरदान था ना, जिस तरफ देखेगा उसे तरफ नाश हो जाएगा। सारा का साफ हो गया। हाँ, सर देख्या तो बेटे सारे उड़ै धरती में लोट गए। लोटदे राजा सगड़ आया, राजा सगड़ नै कह्या कि महाराज यो के? बोले कि भाई मैं के कर सकूं, मन्नै तो वरदान था और ये स्यामी आ गई। तो फिर इब के हो, इनकी मुक्ति क्यूकर हो? तो बोल्या भाई तू एक काम कर, गंगा के पास जा, गंगा इनकी मुक्ति कर सके है। तो बोल्या गंगा उरै क्यूकर आवैगी? गंगा नै बोल्या उरै शिव जी ले आवैगा, तेरे बस की बात कोनी। जब वो ये तो पार उतरेंगे। जब वो पार उतरेंगे, शिव जी गंगा लेके आया और जब वो बताओ सारे मुक्ति हुई। कहानी तो बहुत लंबी है, फिर इतना टाइम भी कोनी, क्योंकि मन्नै भी ड्यूटी जाणा है। चलो ठीक सै तो। हाँ। और बढ़िया ना? बढ़िया सुथरा टाइम पास हो रहा है। चलो ठीक सै। न्यू कहूं था, थोड़े बहुत चणे चाणे बो लिया कर, कौन चणे साग खा रहे हैं मेरे यार, खेती तो करे ही है। अरे इतने तो भी पाए जाएंगे तेरे जोगे तो। अच्छा। और फिर आज पहुंचा दी इंसान। पहुंचा देंगे, कोई बात कोनी। ठीक है रामबड़ा। ठीक है। बराबर भाई, सुबह सुबह एक बात तो सै, वर्जिश वर्जिश मार आओ सर। चलो ठीक सै, शरीर बढ़िया रहेगा। आ ड्यूटी पर जाणा है और काम भी कोनी ना। हाँ भाभी, के काम बुलाया था? आ गया मनदीप। हाँ। काम तो के था, मैं न्यू सोचूं थी इसनै ढक द्यां, मींह बूंद का मौसम हो जा सै, तो या टीन मेरे तै सरकी कोन्या, इसनै सरका दे, अर गैल लाग के यो पल्लड़ सा ढकवा देंदा। ये तो टहने तो टाणी है, तेरा कहो, तू किमे कहो, वो काम कर दूं। हाँ, तो काम ए तो करणा है, और के आपां उरै लामणी करांगे इब गितवाड़ में, फिर सरका दे तो इसनै, देखे के सरका दूं, 2 मिनट बात कर लेण दे, घणा टाइम कोनी लगदा। बात करेगा? के बात करनी है? क्यों? एक बात बता, हाण दीवानी हाँ, अपने दिल की बात ना कर सकते एक दूसरे तै? हाँ, हाँ, बता, तन्नै कोई छोरी पसंद सै के? घर नै बात करनी हो? बावली बात करे, तेरे होण की आस्ते छोरी की के जरूरत है? मन्नै तो तू ही पसंद है। मनदीप, इसे मजाक अच्छे ना लागते, तन्नै सारा बेरा मेरा सुभाव का, अर फिर भी इसी इसी बात करेगा तू। देख, मैं तो मेरे दिल की बात बताऊं तन्नै, लेकिन तू ही बेरा कोनी क्यों टाला मटोली कर दे है। ये दिल की बात बताओ तू मन्नै, कोई काम हो, कोई छोरी का जिक्रा हो, घर नै ब्याह की बात करनी हो, वो तो मैं सुणूंगी तेरी। ये बात अच्छी लागे है? के बोलण लाग रहा है? ठीक बोलूं हूँ, थोड़ी बहुत मेरी भी मान लिया कर। मनदीप, आपां गाम गुआंढ में रहण आले माणस सां, अर ये बात करेगा तू? ऐ थोड़ा तो शर्मा ले, ऐ मैं तेरी भाभी लागू सूं, अर तेरा भाई बाहर कमाण जा रहा है। फिर के बात होगी? कोई बात हो, किमे काम हो तो मन्नै कहवै है, अर मैं तेरे ते मेरे दिल की बात बता दी, बता के दिक्कत होगी? तो के हो गया, घर में रह तो काम तो करवावेगा, अर इतना इतना दुख हो। थोड़ा मान लिया कर। ए, तू मेरा हाथ ना लगाया कर, मैं तेरी सुण रही हूँ ना, वाए बहुत सै। क्यों, एक बात बता, तेरे का बड़ा काम बहुत करवा ले तू। तो इसा के करवा लिया मन्नै, हैं? ये मनदीप यो ल्या दे, ये मनदीप यो काम कर दे, अर मैं कुछ भी तन्नै बोल पड़ूं तो तेरै आग लग जा। तो मनदीप, मैं तेरी भाभी सूं, तू मेरा देवर सै, इस रिश्ते नै तो समझ। बोल जा तो मेरी भाभी कोनी, मैं तो आज बस तन्नै डिम्पल बोले। अच्छा, मेरा नाम लेके बोलेगा? ठीक सै, ये जोड़े दो हाथ, मैं अपना काम आप कर लूंगी। अर आज पाछै तन्नै काम की कहूं भी, जा तू अपना ही काम कर ले। तो मैं के तन्नै काम नै नाटूं हूँ, तू ही बिना काम गुस्सा हो रही है। तो नाट जाया कर, अर मैं ना कहूँ तन्नै काम की, तो पर ये भूंडी बात ना करया कर मेरे स्यामी। तन्नै जो भी कोई काम होण की बात हो ना बता दिया कर, कोई दिक्कत कोनी, चल मैं करूंगा। छोड़ मेरा हाथ, अर कोनी करवाणा काम, माँ आ जाएगी, वा करवा देगी गैल लाग के। जा इब। आया बड़ा उरै, हाथ पकड़े, शर्म कोनी आवे। कितनी देर होगी, आई ना ही बेलग, अर न्यू कह मैं सफाई करूँ, काम करूँ, के काम करा, देख कितना गर्दा। के बात सै, एक जोटा आप आप बरड़ावै। फिर तू के लुक लुक के देखण लग रहा, देखो ना सफाई का लग लुक लुक के तेरे स्यामी खड़्या हूँ। 6 फुट का माणस तन्नै दिखदा कोनी, नाडंगा दिख जाएगा। क्यों देखिए के बुरा हाल मचा रख्या उस बहू नै। बहू नै? क्यों बहू पागल सै? पागल है जी, देखिए गेटां पर दिखा हाल के हो रहा है। कदे मैं लागू न, मैं इस ढूंढ ने संगवाऊं हूँ। फिर तो आड़ा मोड़ बनाओ, तू कर लिया। बहू क्यां तै ल्या रहे हाँ? बहू क्यां तै ल्या रहे हाँ? तो बहू कोनी। स्याणा, किसी बात करी जावे है सारी हाण? किसी बात के, मैं अंग्रेजी में बोलूं, ठीक बोलूं, तू भी तो बहू होगी। अंग्रेजी तो मेरे समझ में भी ना, बोलिए ना। अच्छा, कोनी बोलता। तू उस बहू के सर पर ना चढ़्या कर, ठीक है? वा कुएं की जा रही, बेलग ना आई है, के करे वा बिटोड़ा में? पहले तो बारणा आ जा। आड़े के लक्ष्मण रेखा खींच राखी है, अगर के बेरा तने खींच राखी हो। मेरी बात सुण, हंसदी सुथरी लागे, सौ अच्छी कोनी लागदी तू। कितनी देर हंसूं? कितनी देर? खून पी लिया उसने मेरा। खून पी लिया तेरा? मैं न्यू कहूं, मेरे ते दूनी होंदी आवे है। सुहांदी कोनी? सुहावे, खूब सुहावे। मन्ने तो तने बेरा है, बारणा लिकड़ूं ना, मेरी छाती चढ़ी है, लोग न्यू कह ले, "पवन की बीरबानी ठाडी होंदी आवे, पवन तो खूब खाण ने दे।" अच्छा, इब बेरा चाल्या मन्ने क्यां तै राजी हो रहा है तू। तेरी बड़ाई चाल रही है नी, ज्यां तै राजी हो हांडे है। अरे तेरा मेरा किसने बांट्या है? इसी बात क्यां तै करण लगी तू? के बात स्याणा, मेरे तो नी, सच्ची बताऊं, सारा दिन भड़क होई रहे है, तन्ने मखौल भावे है। भड़क होई रहे है तो गोली दवाई ले ले। गोली दवाई की भड़क थोड़ी है मेरे। और क्या की है? उस बुआसे की भड़क है। बहू की भड़क सै? मन्ने तो या पहली बार सुनी है, बहू की भड़क सै। ऊं हो जाए यार, बे हाथ पायां में भड़क हुआ ही, वो तो डॉक्टर का दवाई ले, या बहू वाली भड़क तो जानी देख, मिटण आली तो सै कोनी, या तो सारी उम्र आड़े रहेगी। के करूं फिर इसका? किमे कोनी करना, कर ले सौ काम और भज ले सौ राम, अपना काम करो। अच्छा, तेरा कहना यो है, मैं लागी रूं काम का, उसने महारानी बना लियूं। ना, एक झाड़ू मन्ने पकड़ा दे, मैं काढ लाया तेरा कहन। जी तो न्यू करे तेरे धोरै कढ़वाऊं, फिर के करूं? गाम में भी तो मुंह दिखाना है, कोई देख लेगा तो न्यू कहेगा। क्यां ने मुंह दिखाना? ओ लगा लेकिन जो थारा बीरबानी है, यो बढ़िया पास बन रहा है। अर कोई गलती हो जाए, अपना मुंह ढक दे। और म्हारे में तो यो भी कोनी होगा। के चाहे तू, न्यू बता दे। मैं या चाहूँ हूँ, घूम फिर के आया हूँ, बढ़िया सी चा जब मिल जा, तो ये गरीब आदमी का भला हो जाए। जी तो न्यू करे, तन्ने जहर प्या दूं। जहर प्याओगी? ना, ना, न्यू कहूँ थी, चा प्या दूं। अच्छा। हाँ, तन्ने तो आडा सुना है। आडा कोन सुनता। एक बार मैं सारी उम्र काट दी, आज तो इसी बात कोनी करी, आज जहर प्याओगी। ना, तेरे सुनने में गलती ना होगी। मन्ने सुनी भी, बुढ़ापा में बीरबानी माणस की किमे जरूरत कोनी यार। क्यों, बालक बराबर के हो जाए, फिर माणस की के जरूरत है? अच्छा, इब चा पियोगा, असली मरज बता दे नी फिर। सैनी, तन्ने मेरा 25 साल हो गया इन्हें, इब ती मरज का ना बेरा पाट्या। के बात? इब के सोचण लाग रही है? ना, ना, किमे कोन सोचूं, चा बनाऊंगी। मेरी बात सुन, चा तो बना रही है, चा ना कोन डाटदा। फिर कुआं राजी राजी बोल लिया कर। बालकां आगे तो ले कोई बात कोनी चाल जे। अरे दोनों कुआं सूत बैठा है, नहीं तो बालक धोरै रहवे। बूढ़ा हो रहा है, उम्र देख लिया करे। अरे फिर या किसने कह दिया कि बुढ़ापा में खा पाड़ू रहो, राजी राजी तो बोले सकां, हाँ। अगर राजी राजी भी नहीं बोल सकते आपस में। ठीक है, बोल लूंगी उस बहू ने दिमाग खराब करा के तो। ठीक है, चा बना ले आऊं। हाँ। तेरे लेक्चर खत्म ना होवे याड़े। हाँ, अच्छा, मैं लेक्चर से न्यू था, मेरा पजामा कुर्ता धो रखा है, पहन, पैंट बुशर्ट काढ दूंगा, ड्यूटी पे जाना पड़ेगा। हाँ, धो रखा है। अरे, न्यू बोल्या कर के। प्रेस ना कर राखी फिर। फिर उड़े जाके डट गई, आराम तै बोल्या कर, मीठी बोल, कमती तू लाए ले। तो फिर तू न्यू को का प्रेस कोनी करी, मैं पहले बता दूं। चलो कोई बात नहीं, फिर छो में नहीं, आराम तै बोल। मीठा बोल बड़ा अनमोल हो, है ना? मीठा बोल के माणस ने सारा लगा दे, और कड़वा बोल ना तो किमे ना था। या बात तो ठीक कहो। शर्माओ तो ठीक सै, चल, अच्छा, कोई बात नहीं, चलो, ठीक है। धक्के तो ना मारे। चा बना ले, न्यू को। आग लाग दी तेरे तो चा की। आग कोन लाग दी। यो पानी भी है नी, मुश्किल तै ताता करके नहाना पड़ेगा। खरड़ा काम हो रहा, आग भी ना बलदी ना, धुआं उठ रहा है। लाकड़ी भी तो सिल्ली हो रही है। माँ। हाँ? हो गया के पानी गरम? तू क्या करेगी इस पानी का? लत्ते धोऊंगी। लत्ते धोवेगी? मैं नहाऊंगी, मैं खातर करूं। तू पाछे नहा धोऊंगी। तू पाछे नहा लिए, देख, घणा सा घाम भी ना लिकड़्या सै, अर लत्ते धो दूंगी, टेम पर सूख जाएंगे। वो काम है तेरा, मेरा कोनी। एक जोटा हो गया फू फू करदी ने, तेरे खातर थोड़ी करे ताता पानी। तो फू फू करते ने, इब इसमें चूल्हा में आग तो लग रही सै और धर दिए पानी। फिर और तू नहीं धर सके, तेरे हाथ टूट गए। तो माँ, तन्ने तो नहाना ही सै, मन्ने लत्ते धोने सै, मैं तो न्यू कहूँ, तू जिद क्यों करया करे? मन्ने नहा के बाहर जाना, मन्ने याड़े कोनी बैठना, और भी काम बतेरे बाहर के मन्ने। बाहर के काम सै? किते रिश्तेदारी में जाना सै? तेरा आली लाल रिश्तेदारी में जाओ, मंदिर में जाके आऊंगी। ओ ढाणे, 11 बजे। तो टेम तो इब लग गया है। ताता पानी तो होके कोन दिया पहले। आज टाल कर दे मंदिर में जाने की, सवेरे मैं ताता कर दूंगी, काल चली जाइए। के बोला है तू? मंदिर का नाम पर, भगवान का नाम पर न्यू थोड़ी बोल्या करे। किमे तो शर्म कर ले, किमे सिखाया के तेरे माँ बाप ने कोनी सिखाया? मेरी माँ ने तो सब किम सिखाया है, पर थम देखो ना, थम के करण लाग रहे हो। जब मंदिर में जाना ही था, तो सवेरे बखत तो उठते, टेम पर नहाते। तू मन्ने समझाओगी, मैं किस टेम नहाऊं, किस टेम उठूं, किस टेम मंदिर में जाऊं? माँ, मैं समझांदी कोन्या, तन्नै बताऊं सूं। अर तू तो बस नाम नाम की बड्डी हो रही सै, बड्डा आले काम तो एक भी कोन तेरे। ए, घणी जबान ना लड़ावै, ठीक है, लाग रही तोते की जू चर चर करण नै। ठीक सै तो माँ, यो पाणी काढ़ ले, मैं और गरम करूंगी। हाँ, काढ़ ल्यूंगी, इसनै ताता तो होण दे, पहले कढ़वाओगी। तो मन्नै हाथ दे के इसमें देख्या है, हो रह्या यू गरम है। थोड़ा सा और करूंगी, जाड्डा कितना है बता, इसा तो नहाया थोड़ी जा मेरे धोरै। ठीक सै, न्यू बताओ, रायता बणा दिया के? के बात है, सारा ही काम मेरै थोपैगी। हे भगवान, रायता भी ना बणाया गया है। थारी ये डिमांड रह सै, अक आज रायता बणा ले, आज चटणी बणा ले, आज हरया साग तो बणा ले। मेरी डिमांड है, बणाण की कोनी, बणाण का काम तेरा है, मेरा थोड़ी है। हाँ, मैं तो मशीन सूं, सारे काम कर ल्यूंगी, अर थम एक भी ना करो। काम तो तन्नै करणा पड़ेगा सारा, चाहे ऊंची कूद चाहे नीची कूद है, चाहे रो के कर चाहे हंस के करे। ठीक सै तो मैं भी गाबा ना धोऊं, वाए मैले पहर लियो, मेरा बस की ना है। ना धोवै, मेरे आप धो ल्यूंगी। न्यू सोचै है सबके धोऊंगी, सबके ना धोंदी। रमनदीप। राम राम काका। राम राम, राम राम तो चोखे तेरी। के कर रह्या है? के मैं ना, बस एक बार बाजार में जाके आऊं था। अच्छा। के ल्या होगा बाजार में? बस कोई काम सै। अर मैं न्यू कहूं था। हाँ। ये तेरी अच्छी बात कोनी। अच्छी बात कोनी, के हो गया? हर एक चीज का बेटा पर्दा हो है। तो मन्नै किमे करया भी कोनी सा, मन्नै के कर दिया? अच्छा, मन्नै बावली बूच बणावै है। उड़ै बटोड़ा धोरै के था? किमे कोन था। किमे, माड़ी थोड़ी शर्म कर ले, बाळक कोन तू। इब किस तरह नाड़ झुका रह्या है, किमे तो बोल। अर ब्याह होण जोगा हो रह्या सै, अर तेरी तो भाभी लागै सै वा। अर बड्डी भाभी तो बताऊं सै, माँ बराबर हो सै। अर घर नै जै बेरा पटेगा तो के हाल होगा? के हाल होगा? मैं ना बोलता तो बस तू सिर पर चढ़ता होगा के? मैं मेरा काम जाणू, मन्नै ठीक सै, मैं के करूँ के नहीं करूँ, मन्नै ज्ञान ना देवै। बेटा, ये ज्ञान की बात कोनी, ये भीतर नै बैठावण की बात सै। के बात है ना? बड़ी महंगी पड़ जाए बात। है, मैं थारा बाळकां तै किमे बोल्या है के? म्हारा घर की बात सो बात है, बीच में अड़चन ना देवै, चल। तो ले बा, मैं ये बता रह्या सूं, हर एक चीज का बेटा पर्दा हो सै। वो उड़ै और कोई देखै था, या तो तन्नै अपणा समझा करके बता रह्या हूँ मैं। मैं न्यू कहूँ तू जा ना काका। चलो भाई, ठीक सै, एक दिन पछताओगा इस बात में। हाँ, तो ठीक सै, देख लिए। न्यू कहूं था, तू कड़ै तैयार हो रही? तन्नै बेरा कोनी, काज में जाऊंगी। काज में? मेरे तो न्यू थी मामा एकला ए जाऊंगा। दोनों ही कर रखी है। ना, तेरा तो न्यू चा चढ़ रह्या था ना, ब्याह में जाऊंगा। अरे ब्याह की बात कोनी। फिर किसी बात करे है, दोनों ही जावांगे। मेरे न्यू थी अक मन्नै एकला जाणा है। और फिर एक काम कर ले, तू जाए, मैं टाल कर दूंगा। ना ना, दोनों की कह राखी है, दोनों चालांगे। किमे कोनी, मन्नै बेरा है। उड़ै वा के नाम सै, वा तेरी मौसी छोरी ब्याह राखी, उस चक्कर में तू जा, रोड ते लिकड़ आ, कोनी की लेट कराई सारयां नै। बस सोच लिया ये बात है। कितने दिन में फेटूंगी? अरे कोनी सुहाण की तरह। सुहाण तो खूब सै, इस ढाल के टेम पे मिल्या जाया करे। फिर थारा यो भी तो करड़ा काम ना, जाके बैठ जाओ, लिकड़ो हाथ कौन ने। फिर वो मन्नै कहेंगे, पवन बुला के लिया भाई उन्हें। कई जाण दिए, न्यू कह दिए, कई दिन में फेटी हैं, तेरे तो सौ बहाने हैं। अच्छा, एक बात है, एक तेरे खातर 20 आदमी बाट देखां, अच्छी बात सै? फिर उनकी भी तो रिश्तेदारी, वे के फेटें कोनी की? फेटेंगे, वो उड़ै ही सारा सारा है। और तेरे बेबे खेत बसै है। मैं उड़ै बुला लूंगी, फिर तो ठीक है। हाँ, या बात ठीक सै। न्यू बता, उसका फोन फान मिला ले, फिर कह दे अक तू उड़ै आ जाइए। कह राखी है मन्नै, उड़ै की तो कह ना राखी, जाके मिला लूंगी, उड़ै आ जाएगी वा। फोन मिलाणा सीख गई भी तो है। ना। कह दिया कि क्यों, मन्नै के किमे आंदा कोनी, जमा अनपढ़ गवार ला रह्या है। तो अनपढ़ ना अनपढ़ है, वो पांचवी छठी फेल और के। अरे याद है के कोनी किमे, रिश्ता करया, कितनी पढ़ी लिखी बताई थी, 10 पढ़ रही हूँ। फिर मैं के नकल गिर के आया था, इसी बात करने लगी। मेरा आगे तो यह जिक्र चल्या था, बोले, पाँच छह पढ़ रही है। मैं, चलो ठीक है भाई, हमने ये गवर्नमेंट लेनी है, घर का काम करना है। एक बात तो है, 10 पढ़ रही है तू, जब पुलिस की तैयारी कर तो भर्ती हो जाए, लांबी ठाडी होती रही। हाँ, तन्ने के लगवाई, कह्या कर दी, तन्ने के सपने पूरे करे? सपने पूरे तो जिद करूँ ना तो उठा तो 9 बजे सुत्ती, और मेरे लिए माँ तेरे के लिए झै झै करे जांदी, पड़ी रहंदी। बस माँ बेटियां का यो ही काम था। और के था? जाए तो मैं नौकरी ना लाग सकी। इब के है, इब तो गई उम्र। ना, इब लाग जे, बुढ़े भर्ती होई, गुरु मलाई जी। स्याणा किसी बात करो हो? एक बात तो बूढ़े हाँ तो बूढ़े कहेंगे अपन। एक ना न्यू करो, भर्ती लाग जे, बता इब भर्ती का टेम सै? भर्ती होवै है, 3000 परसेंट बना, नहीं बेरा हो तो। कोई दिन बन जाएगी अपनी भी। फिर वा तो सबने मिले है, वा के नौकरी है? ओ, सब और नौकरी है यार। ना, ना। बिना आला दिन थे आवे है। Our new बता के कसोला बजाए के आए थे उड़े। अरे फिर उस 3000 में क्या हुआ है? 3000? खर्चे कितने हो रहे आजकल? एक बात तो फ्री के हुए। ठीक है स्याणा, तू के ऊपर बात ना आण दे। ऊपर की बात कोनी, बात ठीक कोनी, गलत कोनी। गलत तो कदे कही है कोनी। बताऊं, या जो 3000 पेंशन है ना, या आई तो उनकी थी जिन्हें जरूरत हो, अर लेण लागे सारे, डुब्बा पड़ रे लोग आगे। न्यू क्यूकर लेण लागे? 60 साल तो ऊपर ही लेवे हैं, कोई अपाहिज है, कोई विधवा है। वा बात कोनी गंदा में, मैं तो न्यू कहूँ, या चलाई थी गरीब आदमी खातर, अर जिसका कोई सहारा नहीं है, वो 60 साल का हो, भाई कोई छोरी छापरी आ जा, 10 रुपया हाथ पर धर दे, अर लेण लागे सारे इसमें। या गरीब आदमी खातर चलाई देवीलाल ने। इस बात का बेरा है कि नहीं तन्ने? ना, मन्ने ना बेरा किमे भी, मन्ने तो बस लेणी आवे है। ले ली तो चल। ठीक है, उम्र होगी जदे लेऊंगी। ना तो के पहले बनवावेगा? पहले बनवा दे तेरे, पांव तुड़वा ले। अच्छा, कर दे मेरी भी रांद माटी, कौन सेवा करेगा? चलो बाट देख दे होंगे, आड़े बैठी बैठी बत्ते मार ली आप तो। हो लिया होगा पूरा? हो रहा है, वो धुम्मा तो आंदा है कोनी ना, वो धुम्मा तो जी होगा नहीं, भर राख्या लाग रहा न्यू पीने। नहीं, तन्ने भरया कोनी। क्यों मैं भर के देऊंगी होका? और कौन भरेगा? भर ले, आग लाग रही। कोई नहीं, सौरभ भरवा लूंगा। आज चलो, चलो। मेरे गेले चलेगा, चाल है। आ जाएगी तो। जमा सरक के ना देंदा, जमा पल्लू के बांध दे। आजा तावड़ी, आजा, लेट ना हो। आऊं सूं। लाग रही। के बात, माँ ते के काम हो गया आज? तो मैं तो बताऊं, तू मेरा को काम कर दे। हाँ, तो माँ तो कोनी करना है, तो माँ आवे जद बता दिए काम की भी, मेरे ते क्यों बुझा है? मैं तो तन्ने बता दूं, लेकिन तू के पूछे है? मन्ने ना बूझनी, अर घर ने कदे रहवे ना, जद बेरा पाटे घर के कित जा रहे हैं, काण में जा रहे हैं माँ बाबू। कोई राजी तो कोनी बोला है, जब भी तो घर ना रहूं। देख मनदीप, जिसे तेरे लखण सै ना, मेरे ते राजी ना बोल्या जा, ढंग से तू बोल्या कर मेरे ते। एक तो भाभी तेरे मैं पूरे लाड करण लाग रहा, फिर भी इनमें भी कोई कमी रहगी के? इन बातां ने तो रहण दे, मैं तने फेर कहूँ सूं, अगर तने घर बसाणा सै, कोई आवेगी ना, ते घेटी में गूठा दे दे रोवेगी तेरे लखण देख के, सुधर जा। क्या ना, मैं ब्याह करांदा कोनी, जब तू रही। मैं तो तेरा भाई का आ रही सूं, अर या बात तन्ने भी बेरा सै। भाई आड़े कौन सा है? फिर लगा लिया पीर वहां देना आड़े। फिर ना है तो। बस तेरी हाँ की जरूरत है। अर मन माने उड़े सुथरा क्वार्टर मिल जा, मैं तो उठे जाऊंगी, इस घर में ना रहूं मैं। अर रह के करूं भी के, जिस घर में मेरी इज्जत है कोन्या। इज्जत क्यों कोनी? तू जो चीज कहा ना मुंह तै काढ़, वा पहले लेके दूंगा ना मैं। या इज्जत ना होया करे। और क्या होया करे? इज्जत होया करे मान सम्मान करण की। और सामान है, सामान तो मेरे माँ बापू भी ल्या देंगे, उन ते कह दूंगी मैं। क्यों, तेरा मान सम्मान कोनी करता मैं? कर लिया। अरे एक तो है ना, अपने लखन सुधार ले, हजार बै कह ली है। आया बड़ा न्यू कह सै मान सम्मान ना करता, तने बेरा है, भाभी माँ बराबर हो सै, और तू के नजर रखे है? जरूरी कोनी हो हर चीज में माँ दिखे, ठीक सै? हाँ, जरूरी कोनी हो। बेरा ने तेरी न्यारी रीति रिवाज है। माँ कहण ने मेरा माँ सै। माँ कहण ने मेरे माँ सै, तो लुगाई भी आ जाएगी, शांति राख ले, धरती ने क्यों छड़ रहा तू? जब मन्ने और चाहिए कोनी तेरे सिवा। अरे ये बात तो मानदी कोनी। जा, अपना काम कर ले, और मन्ने अपना काम करण दे। और मैं तो न्यू कहूँ कर रखा कोई राजी बोलिया कर, ठीक छोड़ मेरा हाथ है, घर ने कोई कोन्या, तने बेरा कोनी। और कोई ऊपर ते देखेगा, के थूकेगा वो तेरा? ऊपर ते कौन देखेगा? क्यों? दुनिया के घर कोन्या? घर सै साला, कोई देख के देखो, मुंह फोड़ करवा लगा। हाँ, थारा घर सै। बस एक तू ही कोनी मान रही। चल मान जा, तू छोड़ मेरा हाथ है, ना तो मेरा भी हाथ सै। आगी समझ में तेरे? और माँ ना आण दे, आज माँ तै बात करूंगी मैं। बता दी। न्यू कोनी माने तू। तेरा अगाऊ तो अगाऊ काम करण लाग रे, हैं? तो फिर भी तेरे को काम का नहीं कह देगी, ठीक सै? हाँ, ना कहूँ, जा। आया बड़ा, तू ही सै मन्ने काम करवाण ने। मैं न्यू कहूँ सूं, हाथ मत ना लगावे तू। मैं शर्म कर रही हूँ, टिक जा नहीं चलाया। भाण बेटी की, घर में बहू की कोई इज्जत कोनी करनी आवे इनने। अक छोटा नाता सै, अक बड़ा नाता सै, बेशरम। रामफल है। अरे रामफल है। आओ ना। हाँ, के बात, के ज्ञान सै तेरा, किसा करड़ा करड़ा चाल है? अरे ठीक सा भाई, और? बस बढ़िया। हाँ, के कह था? मेरे धोरै छोरा गया था, सोमबीर न्यू बता बोल्या, अक मेरा रामफल बुलावे है। तो काम सर बुलाया था। काम सर बुलाया था? के काम हो गया? मन्ने न्यू था कि मनदीप पे ध्यान धर ले। मनदीप पे? मनदीप तो ठीक सै, के बात, किमे तन्ने रोळ लागे है? रोळ तो कोनी, न्यू सै गाबरू हो गया भाई, कोई सगाई सुगाई आला हो तो न्यू सै भाई सगाई ले ले। अच्छा, रिश्ते की बात कह तू। अरे रामफल, मन्ने बता, रिश्ता तो ले लूं, फिर मैं किते नौकरी नाकरी लाग जे, पायां पे खड़े हो जे, फिर देखा हूँ। रिश्ता आले आवें तो बतेरे हैं, फिर मैं कहा, इब्बे छोरा ने भी खेलने खाण दे, ब्याह पाछे तन्ने बेरा मौज आली नाथ गल जे है। ना खेल सके, ना हांस सके। वो सब नौकरी भी लाई जाएगा, अगली को कागतां नै पाड़ै ना। भाई, कागतां नै तो कोनी पाड़ै, फिर तेरे को नंगा मसे के बालक। अरे वो भी किमे करा सकरा करेगा, एक बात बनेगी। बात सुन, रिश्ता तो ले लूंगा, छोरा पढ़ा रख्या पूरा मन्नै, ठीक है, पढ़ी लिखी छोरी चाहिए, टक्कर का रिश्ता चाहिए। भाई न्यू कोनी ना के तू 8वीं 10वीं फेल ल्याके ना न्यू कह भाई रिश्ता ले ले, यो रिश्ता मेरे बस की बात नहीं है। सीधी बताऊं बात, कदे पाछै न्यू कहो भाई पवन तन्नै के करी। जै ढाल का बराबर का कोई रिश्ता हो तो बता दिए, और ना तो टाल सै अपनी। चलो पूछांगे सुरेश बर्गा नै, जो किमे बतावैगा, वो हाँ। कह राखी सै। ठीक सै। हाँ। और भाई दूसरी बात, फार्म फुर्म भर राखे हैं, मेरे ख्याल में ये बताऊं 20 तारीख पाछै इनके बेरा भी लाग जाएगा। चलो, वो तो हाँ। घणा बढ़िया सै, लाग ली के भागां तो भाई लाग भी जायो। ना, वो भाग भूग वाली कोई बात कोनी, छोरा लागेगा पक्का। देख पवन, घणा ऊपर नै थूकै ना, तो मैं पड़्या करै सै। इसमें ऊपर थूकण वाली कौन सी बात सै मेरे यार? जब बालक पढ़ा रख्या है, लिखा रख्या है, तो नौकरी तो लागेगा, सबनै बेरा है। पढ़्या लिख्या आज के सै, बालक नै भेज दे सै बाहर नै, हाँ। पढ़ी जा सै, वो पढ़े कोनी, बल्ला का भी लाई जा सै। आजकल बालकां का बेरा कोनी के कर रहे हैं। भाई मनदीप, न्यू समझ ले, बीड़ी का भी ऐब कोनी। और तन्नै देख्या हो तो बता दे। चलो, वो तो बढ़िया भाई, मैं तो तेरे तै दे सारा से दिया सै, समझणा काम सै तेरा। मैं समझ गया, इसा तो मैं अनपढ़ भी कोनी, पढ़्या लिख्या इंसान हूँ। और दूसरी बात रही रिश्ता आली, तो मैं न्यू सोच लियो हो, अक बस बालक सामर्थ हो गया, और इन्हें ब्याह दो। थोड़ा पढ़्या लिख्या आदमी हो ना, वो टेम लिया करे है। और कोई भी कोर्स कार्स करे तो बालक की उम्र तो हो ही जा भाई। चलो, वो तो बढ़िया। हाँ। चाय चू बनवाऊं? ना, चाह नै तो रहण दे, मैं तो तेरे धोरै आ गया था। फिर मैं महाल रामफल धोरै जाणा, फिर एक बार खेत में जाके आणा था। आज महाल के नाम से उड़ै बाजार में जाणा कोनी है। चलो, हांडा फेरी करां सां हमनै, तन्नै सब भाई बालक बुलक कोई किमे बता दे, किमे सुण ले तो भाई हम बता दें अगला आगे। ना, ठीक सै, बढ़िया हाँ। है। तो चालां खेत में। हाँ, चाल ले, घूम आवांगे और के। आड़ै सब दिन पड़े रहां। एक आधा गंडा चूस आवांगे। चाल ले। है ना, न्यू कह गंडा चूसै नै तो दांदण करण की जरूरत कोनी ना। पर चाह का तो सलाड़ा बता, चाह बनवाऊं के? ना, चाय पी के आ जा, घर तै लिकड़िया था पी के। आ जा तो फिर। चल। ओ, यो राम भी बेरा नी के करके छोड़ेगा, मेरा तो जाडा ही ना उतरता। ठाडा सूट पहन रही हूँ तो भी। आए माँ। आगी महारानी की, चाल के आई है? वा काकी बुलावे थी, न्यू बोली, वो गेहूं साफ करा दे, मैं तो उनके गई थी। तन्ने घर का काम ना दिखदा, पड़ोसियां का धक्के खांदी हांडै। हाय माँ, इतनी छोह में क्यों आ रही है? बूढ़ी लुगाई सै, अर वो भी आपस में काम तो कराए दिया करें। के हो गया तो मैं चली गई तो? हाँ, मैं तेरी कद की बाट देखण लाग रही, चाह की घूंट पीणी थी। ए माँ, चाह तो बना दूंगी मैं, पर मन्ने ना एक जरूरी बात पूछणी थी। थम काज में गए हो, उड़े निरी रिश्तेदारी आई होगी, किते जिक्रा छेड़ लेते मनदीप की ब्याह सगाई का। हाँ, ये तने कोनी सुहांदा के इबे यो, तने बेरा नी नौकरी कोन लाग्या है। इब न्यू बता, सुहाण ने के यो छोरी से जो घर ते बाहर चल्या जागा, रह तो उरे रहेगा। बता किसी किसी बात करे तू भी, अर वो भी न्यू से स्याणा हो रहा, समझदार हो रहा है। नौकरी ना मिलती तो के हो गया, अपना घणी जमीन से, अर आजकल तो खेती बाड़ी देखे हैं, घर में इनकम कितनी से। मैं न्यू सोचूं छोरा नौकरी लाग जा, आ फिर बहू भी नौकरी लाग्योड़ी आ जा, तेरे लिए जो गवार ल्याके के करूंगी मैं? माँ, मैं तो गवार ए ठीक सूं, अर पढ़ी लिखी भी आजकल नू ना मिले, वा भी सब किमे देखेगी। अर मनदीप में तो 70 कमी सै, मैं अपने मुंह तो ना कहना चाहती। के कमी है, के कहणे चाहवे तू? क्यों, काम धंधा यो नहीं करता, घर में यो नहीं टिकता, बाहर धक्के खाता हांडी जा, अर इसके उलाहने आवे रोज तो। तन्ने कोनी ओटणे, हम बैठे हैं बे जिंदे। तो माँ, या के अच्छी बात है, उलाहने आवे, अर मैं न्यू कहूँ, इसका ब्याह कर देगी तो घर लाग जाएगा इसके, अर घर में पा भी टिकेगा। होली तेरी रामायण पूरी, मन्ने ना करणा ब्याह, चाहे तू ऊंची कूद चाहे नीची कूद, ए काम तेरे धोरै करवाणा है बे। ओहो, या तो ना तो नड़। क्यों इन्हें जरता पाड़न रही है, पानी गया? पानी गया, तने बेरा पानी गया? जाडे तै या नलकी करड़ी हो रही है। नलकी तो माणस ए करड़े हो रहे हैं, तो नलकी बात करे है। Our new कहूँ था, तो आड़े क्यों खड़ी है? टाइम पास क्यों करे? घर का काम टाइम पास करूं मैं? और? पानी भी तो जरूरी है। तो पानी तो, घर का काम भी जरूरी सै। अच्छा, पानी तो बढ़ के के है, पहले तो पानी जरूरी है। के बात है, मेरी माँ गेल क्यों पड़ा है? भाई, या तेरी माँ है ना, सवेरे सींगां तेल ला ले यार, इसने मैं फंस गया। हाँ, अपना सुट लिया रो भाई। देख बेटा, मेरा नाम लेण लाग रहा, पानी भरूं थी, नाली चालदी ना। तो नाली क्यूकर चालेगी? नलके जा रहे हैं मेरे यार। टूटी पड़ी है, देखिए, ठीक भी ना करवांदा, आपकी गलती ना मानदा यो कदे। ठीक है ना, इसका पंचर लगेगा और रहेगा, देख ढूंढूंगा। सुन ले बेटा, इसके तो ये धंधे हैं। तो ले बाबू, रुपये दे मन्ने, मैं आज बाजार में जाऊंगा, जीवानता लेवां नलके। कै रुपये आओगी? वो भी मन्ने पूछेगा। 500 रुपये दे दे भाई। 500 रुपये दे दे छोरे ने। स्पॉन्सर भी पानी यार, तो फालतू दे दे, किमे खा पी आवैगा। खा पी, घरां कोनी बणा रख्या किमे? के बात है, बाहर का भी तो खाणा चाहिए कदे कदे। मैं बताऊं, तळ्या पळ्या ना खाण दिया कर, तन्नै बेरा जी तो कोड़ोरा मेरे ते बड़ा लिकड़्या। और जमा देखिए, फिट हो रहा मैं आज तो मैं। जिम करै छोरा, देख कितना फिट हो गया। जिम करा है के? फिर तो जूस पी रही है। 500 और दे। तो वो क्या है? मन्नै दे। मेरी बात सुन, 50 रुपये ही तो नलकी आवैगी, 450। सारे हिसाब नहीं मांग्या करदे, ठीक है? मेरी माँ नै किमे चा ना होगी बाबू। अच्छा, एक सार दे, एक पाँच दे, चालेगा काम? ले दे दे 500 और। तन्नै न्यू बेरा, घर में खर्चे और भी हैं, बालक गैल बालक नहीं होया करते, इन्हें चाहे 1000 दे दे, वो भी खा आवैगा। स्याणा, के दिक्कत है तन्नै छोरे तै? कोनी सुहांदा के यो? अरे बाबू, एक बात बता, भाई कमाण लाग रह्या, तू कमाण लाग रह्या। अरे तो मेरी खेलण खाण की उम्र सै। वा बात तो ठीक सै बेटा, खेलण खाण की उम्र है, फिर पीसा देख देख के बरतणा चाहिए। तो देख के तो बरतां सां। एक बात तक। कौन सा मैं रोज रोज मांगू बाबू? ले, बस। फिर पहले दे देता, इतनी रामायण करवाई। मार के फिर देगा। मैं न्यू कहूँ, भगवान ने यो बड़ा स्पीकर कुकर ला दिया, कड़िया में जाके बोल, आराम से बोल सके। एक बात बताऊँ माँ, मेरी तो तेरे कारण पार पड़ रही है, ना तो मेरा बाबू मन्नै एक चवन्नी देके राजी कोनी। तेरा बाबू, अब तेरी भाभी भी तन्नै देख के राजी कोनी। मेरे तै न्यू बोली, ब्याह कर द्यो। तो फिर ब्याह की राशि ये बात कही थी। अरे एक बात, मैं करवा लूं, बुढ़ापा में कौन करेगा? मैं कोनी करवांदा। लाग रही है बन और ल्याण। अरे सुन ले बेबुद्धि, मैं इस छोरे ब्याह तो बेटा करना ही पड़ेगा। ये बात गाबरू हो गया। मैं पहले नौकरी लाग जाऊं, फिर करवाऊंगा। या बात तो ठीक है, नौकरी लाग जा, नौकरी भी लाग जा, मन्नै कुछ है नहीं, तन्नै सारा हो जाएगा। मेरे ब्याह बू की बात ना करया करो, देख ले माँ, ठीक सै, मैं जाऊं। जा, क्यों छोरे नै चिंगराया करे? तो उरा ना, ये छोरा तेरे पै गया है के? तू शर्माया करदी के ब्याह कर, मैं तो कोई शर्मा नहीं करदी। हाँ, मैं तो शर्माया करदी, तेरे की जू बेशरम थोड़ी थी। अरे, या तो बात होगी, घर के तो न्यू कहते, म्हारी छोरी का मुंह बोल कोनी, अर मैं न्यू कहूँ हमनै बोलणे कोनी दी। तेरे आए पाछे तो तमनै डांटणे पड़े, न्यू तो हम डटो लंगुआड़े। हमें लंगुआड़े? और के? साबत गाम में किसे नै बूझ ले, पवन बरगा शरीफ एक भी। हाँ, वो तो मन्नै बेरा है, झंडे गड़ रहे हैं थारे। झंडे कोनी गड़्या करे, ये की बात है बावली यार। एक बात है, आज ठीक उलाहना है, मेरा आया हो, छोरा का आया हो, इसी हो। तेरा उलाहना आज नहीं, लाठी तैयार धरी है कूण में, तोड़ दूं। लाठी ले। बाबू। हाँ भाई। लो, चा ले लो। चा ले आई है। चलो। ओ डिम्पल। हाँ बाबू। बेटा न्यू कहूँ था, रामफल तै मन्नै कही थी, वो घास अपणे प्लाट में गेर गया। अच्छा। और मनदीप भी उड़ै है, जाके काट ल्यो ना। बाबू, फिर मनदीप रहा, उसतै कह देते, मैं तो ना जाऊं बाबू। बेटा, के बात है? मनदीप तो सै, मानू हूँ, फिर वो फेर देगा तो गैरे लाई दिए, लाइट कोनी आज, सारा दिन कोनी आवे। तो बाबू, घणे यार दोस्त हैं उसके, किसे का ना फोन मिला लेगा, कोई सा आ जाएगा। और बाबू, मैं तो ना जाऊं, मेरा जी ना करता घर तै बाहर जाण नै। डिम्पल, बेटा किसी बात करे है, घर तै बाहर जाण नै जी कोनी करता? ए अपणा काम सै, दूसरा कौन करेगा? बाबू, इब तू कहवै है ना, तो सुन ले। एक तो मेरी माँ मेरे पाछै पड़ी रह है, किते चली जाऊं पड़ोस में, तो उलाहने देण लाग जा है। अक तू तो आवारा सै, तू तो नू धक्के खाती हांडै है, तेरा आदमी तो बाहर कमाण चल्या गया, तू किसे की शर्म ए ना करती। इब न्यू बता बाबू, ब्याह कर राख्या है, ऊंच नीच का तो मन्नै भी बेरा है। इब बाहर नै चली गई, किसे नै रुक्का मार लिया, खड़ी होगी दो घड़ी, तो उसमें के माणस गलत हो जावै? ना, गलत क्यों होता? आपस में उठा बैठी तो होया करे, लुगाई पताई आपस में एक दूसरी तो जाया करे हैं। अरे बाबू, मेरे तो न्यू समझ में ना आ रही, इब थारा बेटा बाहर कमाण जा रहा है, तो हाँ। थारी मर्जी तै जा रहा होगा। हाँ, मर्जी जा रहा है, वो क्यों बिना मर्जी जा रहा है? अरे बाबू, सीधी सी बात सै, कहण नै मैं भी कह सकूं अक उनकै गैल रहूंगी, पर मैं भी तो उरै सूं, भाज भाज सारा घर का काम करूं, सबकी सेवा पाणी करूं, सबका ध्यान राखूं, फिर मन्नै तो बुराई ए मिलै है। बेटा, इस बात में तो कोई शक कोनी, सारा घर का काम तू ए करे है, और उसका हो रहा दिमाग खराब, मैं समझाऊंगा उसनै। बाबू, माँ नै तो तू समझा देगा, अर के बेरा माँ मान भी जा, पर मनदीप का के करोगे? वो तो ना समझे क्या इन्हें? मनदीप का के हो गया, के कहो? बाबू, इब मैं बताऊं, थम तो कहो हो अक ले गैरे लगा दिए। या बात मन्नै भी देखी सै, मनदीप गाबरू हो रह्या सै, किसे भी पड़ोसी नै बुला के काम करवा सकै है, पर ना, उसनै भी मेरे तै पैज है। न्यू कहेगा, "भाभी, यो काम जद करूंगा जद तू गैल लाग के करवावेगी।" इब न्यू बताओ, घर में 100 काम हो है, ना घेर नै जाण पाऊं मैं, तो एकला नहीं कर ले वो काम नै? तो बेटा, इसमें देवर भाभी की लड़ाई है थारी, हमने क्यों डालै बीच में? अरे देवर भाभी मजाक तो है ही करे हैं, मजाक करता होगा वो। बाबू, लड़ाई कोन्या किमे भी, पर थोड़ा सा है ना, बालक ना रह रहा, इतना मजाक भी अच्छा ना है। देख बेटा, न्यू है, म्हारे तै जो तू समझदार है इस मामला में, तो तू ए कह दे उसने। मैं कहूँगा, गलत सोचेगा, अगर भाभी ने किमे सिखाया है, के बेरा डाल के सोच जा। बाबू, मन्ने तो खूब समझा लिया अर कह भी ली, पर बेरा ना उसका समझ में ना आंदी। अर रही बात मजाक मस्ती की, तो बाबू देखो, थमने बेरा ए है मेरे सुभाव का, मैं किसे ते फालतू बोलती ही कोन्या। चलो कोई बात नहीं बेटा, मैं समझा दूंगा मनदीप ने भी, धमका दूंगा तो न्यू के होया। अरे बेटा, नहीं तो करनी पड़ेगी, मैं जाऊं फिर। देख लो बाबू, इब थम के करोगे? ना बेटा, फिर मैं चला जा, कोई बात नहीं, घर का काम कर ले। ठीक सै बाबू, रोटियां टेम ताई आ लियो। हाँ, आ जा, कोई बात नहीं बेटा। छोरा समझाना पड़ेगा, हद ते ज्यादा मजाक अच्छे कोनी होंदे। एक आधा बालक पे उठे, एक आधा ना उठे। जब या बहू मजाक कर दिए नी, तो सहमी क्यों करो मजाक? की हो रहा, की काम है? काम की मेरी बात सुन ले, जो अपना बहू है डिम्पल, इसका गला खरीन खा पाड़ू क्यों रहा है तू? कित रहूं स्याणा? कित रहूं, वा बहू झूठ बोल रहा है। एक बात तो, छोरा तो बाहर काम करने जा रहा है, अरे या बहू घर का काम करे है, अच्छी नहीं लगती? ना, अच्छी तो लागे है। हाँ, तो फिर सारी निकल कलेश रखे। और वा तो बल्कि न्यू कहती है कि यो मनदीप भी किमे हद ते ज्यादा मजाक करे है। पर मेरा आगे तो ना बताई उसने। तेरा आगे तो जिद बतावन तो उसकी सुने है, तो आप उसके गला में घल जा है। इब किते लुगाई पतोहिया में से बालक बैठ जा है, तो क्या दिक्कत से? या बात तो ले चल ठीक कहो हो। हाँ, तो फिर थोड़ा फिर किमे बात भी हुई होगी, किमे घुमाओगे? बात किमे कोनी, ये बात ये थी, बार मैंने बताई, ये छोटी बात सांस तो इन बड्डी होनी बात को लग रहा है। अगली का धणी कमावे है, एक मिनट में कंधी दिखे, मैं तो न्यारी बैठूंगी और के गैल जाऊंगी और लोग बाग बात बनाऊंगे। अक एक छोरा ब्याह था, एक बहू आई थी, सुहाए कोनी, न्यारे बैठा दिए। या बात तो सही कही। हाँ। स्याणे, या तो मैंने सोची है ना। हाँ, तो सोचनी पड़ेगी ना। और दूसरी बात, जिसे मुंह हो उसी बात आया करे। अक बोले पवन और आए तो फैसले कर दांड है, और घर काबू में कोनी। हाँ, या बात तो कह देंगे। और दूसरी बात बताऊं, घर ने कोण संभाला करे? बीरबानी। बीरबानी का काम हो है, मर्द का हाथ में कोनी होंदा घर, मर्द तो बाहर एक कमाण का हो है, घर ने बीरबानी संभालेगी। हाँ, या तो है ही। हाँ, तो फिर ये मैं न्यू रखूंगी तो बता, बहू भी के करेगी बेचारी? अच्छा, बे तो कहूँ, थोड़ा नरमाई तै काम ले, मीठी मीठी बोल के सारा काम करवा और सामने से पाँव भी दबवा ले, के नाटक इतने यार। हाँ, स्याणा सही कहो, मैं उखड़ उखड़ बोलूं, बहू की ना गलती है, गलती तो सारी मेरी ही है। ये हुई ना बात, देख के सुथरी लागे बोल दी। अरे वो बोल दे, चोटी मारा बटके, पुंडी लागे, लुगाई नहीं बोला, अच्छी को लाग्या करे। ठीक है स्याणा, ये मन ज्यादा शर्मिंदा ना करे, हम आगे तने डिम्पल ने कुछ ना कहूँ। शर्मिंदा? आपे तो धणी भी रहा, अपना किसने बैठा है? मैं तन्ने कहूँ हूँ, इसमें शर्मिंदा वाली कोई बात कोनी। जब कोई और कहे ना, जब शर्मिंदा होना पड़े, बहू तेरे गल में घल जाए, जब शर्मिंदा होना पड़े। ना। मैं तो चाहे उस वाली बात, तेरे थप्पड़ मारे तो भी आठ कोनी। ना, बहू तो कुछ ही ना कहंदी मने। बहू कोनी कहंदी, जब तो मैं तन्ने कहूँ हूँ, अक नरमाई तै काम लिया करे। बस मैं पड़ोस में एक आधी लुगाई कह दे, उनकी सीख मान बैठी। और एक बात और है, ये भी इस बहू का व्यवहार करेगी ना, जब भी तो मनदीप का रिश्ता करांगे, और आप इन्हें कह सका, म्हारा बहू देख ले, बेटियां ही डाल रखा। हाँ, या बात तो है स्याणा। अरे या बहू भी, भाई, उसका कोई सारी रिश्तेदारी में आ जाए, इसने बूझण लायक जाए। अरे या न्यू कहे, एक तो न्यू कहे, अक मेरी सासू, मेरा सुसरा, मेरा देवर जमा बढ़िया है, ठीक ठाक से, अच्छे माणस से। अरे एक न्यू कहे ना, किसे को नहीं, सारियां ने मेरे गैल न्यू राखे। अच्छा कोनी लागे ना? न्यू तो समझदार है, मने बेरा, मान तो जा। चल, इब कर ले काम, यही बात कहना था, लिया तो। ना, ना, ठीक है, मैं आगे तो मेरी शिकायत ना होगी, ठीक है? शिकायत ने क्या होती इतनी बीर की, ठीक है। छोटी मोटी बात हो जाए। ठीक। के बात है, बोली गत कोनी? मेरा माथा ना लागे, अपना काम कर और मन्ने मेरा काम करण दे। कोई तो राजी बोली यार। के बात, तू इसे खानदान का बालक सै के? बहुत जिद्दी बेशरम। माँ बाबू तो इसे कोन्या जिसा तू है, अर ना तेरा भाई। एक बात बता, इस घर में आण जवान तेरे जोड़ मैं ही सूं, मैं तेरे गैल जो बात कर सकूं, किम तू करनी मेरे तै छोटा सै, और छोटा बनकर रहा कर। कई बार कह लिया मैंने तेरे तै, पर तेरे ना कान पे जूं ना रेंगती। तू बिना काम की बात करी जा। छोड़ मेरा हाथ, मैंने को छोड़। मैंने को मनदीप, हाँ दोली सै। क्या दोली है? नहीं माने तू। इब कणा हठा दिया, हटाने की कोई जरूरत नहीं। क्या करेगा? के बात सर? देख ले बाबू, इल्जाम लगा मेरा काम का मेरा, मैं भीतर तो लिकड़ू था बाहर। अच्छा, इल्जाम लगाऊं हूँ मैं? के इल्जाम लगाया है? ले बता, आज तेरी सुणांगे। बोल, चुप क्यों हो गया? या बहू के कहण लाग रही, झोटा बोल, तू चुप सै, के बात सै? के कहण लाग रही है? झूठा नाम लगा मेरा बिना काम का। झूठा नाम लगा? और? चोर तू है, नीचे नजर करके बोलण लाग रहा है, मन्नै बेरा पट गया। इस बहू में चोर कौन है? बाबू, यो ना बतावे, मैं बताऊंगी। इसने देवर कहता नी मन्नै शर्म आवे सै। इसका भाई घर नै कोन्या, इसने पूरे खानदान का ध्यान राखणा चाहिए, घर कुणबा में कौन कौन सै। अर यो नू कह सै अक हाँ, तू मेरे तै राजी क्यों ना बोलती? के बात, तन्ने मैं अच्छा ना लागता के? बेशरम है, जमा नाक कटवाए। तो ये हरकत कर, तन्ने शर्म आवे है? बड्डी भाभी माँ बरगी हो सै, किते डूब के मर जा, कुआ जोहड़ में, तन्ने पांदा हो तो। तन्ने एक बार भी कोनी सोच्या, अक कौन है या? अरे बाबू, या ए वजह थी, मैं घेर की तुआड़ में ना जाऊं थी। क्यों? मन्ने जीण तो ना देता। बेरा ना के मन में चाल रहा इसके, मन्ने आराम ते भी कह ली, मन्ने छो में भी समझा लिया, पर ना, बेरा ना के बड़ रहा दिमाग में ते। रहण दे, घणी स्याणी ना बणै, घाट तू भी कोनी, जो आज मेरे छोरे ऊपर इल्जाम ला रही है। पहल के कह? ठीक तो कहूँ हूँ। दिखती कोनी या बहू, तेरे स्यामी खड़ी है। अरे एक बात। माँ, मन्ने एक बात बता, के कहे तू? हैं? घाट मैं भी कोन्या? हाँ माँ, भाज भाज इसका काम करया करदी। हैं, नू कहता भाभी लत्ते धो राखे सै। हैं, कहंदा कोनी जा, पहले धो धा के प्रेस करके तैयार रखा करती, घर ने बड़या करता तो रोटी टेम पर तैयार पाया करती। या गलती कर दी माँ मन्ने, घणा ध्यान राख लिया। अर इब आगे तै है ना, तू ही संभालिए, मैं तो म्हारे घर ने जाऊं हूँ। डट बेटा, एक बात बताऊं, ये सारा तेरा लाड प्यार का फर्क सै। तन्ने बिगाड़या यो छोरा, सिर पे बैठा दिया। मेरा मनदीप, मेरा मनदीप, मैं कहा करता इस पे काम लिया कर ना, इबे के काम करने की उम्र होई है, देख कड़े जाण लाग रहा है। अरे बेटा, तू थारे घरां क्यों जागी? तो बाबू और के करूं, यो घर मन्ने अपना बनाने की घणी कोशिश करी, पर मेरा घर कोन्या, और ना इस घर में रहण आले मेरे। बेटा, यो घर तेरा है और इस घर में रहणिये भी तेरे हैं। जब माणस जाम होगा तो इसकै अकल लाग जाएगी, ना अकल लागेगी ना तो इन्हें हॉस्टल में भेज दूंगा, रखूं कोनी। और कह इसने ब्याह दूंगा, ये ले। बाबू। दो ही बात सै। बाबू, मन्ने तो न्यू समझ में ना आती, लुगाई पूरा घर ने बांध के राखे है, घर का काम भी करे है, रिश्ते भी बचा के राखे है, वा माड़ी सी देर किसे तै बोल ले तो गलत हो जा। कदे न्यू भी तो सोचो, ये माँ ने जुकर कह दी अक तू भी घाट कोन्या। माँ, तन्ने न्यू क्यों ना सोची अक के बेरा मेरा बेटा में कसूर हो? एक बार सोच के तो देखती अर पूछती, तन्ने सारा बेरा लाग जाता। या बहू के कह है? बेटी, मेरी गलती हो गई। सुण मेरी बात, तेरी गलती कोनी, माँ गलती थी या। तू इस बहू के ऊपर टोंट मारे जांदी, घर ते लिकड़ के जा है, कड़े जा है, कुआं में पड़े है, झेर में लिकड़े है। तन्ने एक बार भी ना सोचा घर का काम करे सारा। गैल गई कदे तू इसके? गई? ना स्याणा। क्यों कोनी गई गैल? या तेरी गलती है ना? मेरी है, मैं घमंड में रही जांदी। मैं बताऊं, घमंड में कोनी, तेरा में अकल कोनी थी, दिमाग कोनी था थोड़ा भी। एक बार भी जब दिमाग ते सोच ले ना, तो इस बहू के ऊपर आज लांछन कोनी लागे। और सारी तेरी बदौलत। बाबू, बस ये माँ पै हाथ ना ठाओ, अच्छे ना लागते। और थारा बेटा धोरै फोन कर दो, 2 दिन की छुट्टी लेके आ जाएंगे और हम तो उड़े रह लेंगे। ना, ना बेटी, कित जावे है? के करूं इब? देख लिया होगा, घर बिगड़ गया होगा। देख लिया। हाँ, तो फिर मैं या ए कोनी चाहूँ था अक मेरा घर बिगड़े। अर स्याणी, इब के करना है? इब तो किमे कोनी हो सके। और स्याणे माणस कहा करें ना, बोले फिर पछताए के हो, जब चिड़िया चुग गई खेत। इब प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, आपने वीडियो देख ली। हर बार हमें औरत के ऊपर अत्याचार करां हां, तने यो नहीं करना, तने उड़े नहीं जाना, तने यो नहीं खाना, तने यो नहीं पीना, यो नहीं ओढ़ना पहनना। क्यों? के बात? उसका दिल कोनी होंदा के? उसका दिमाग भी हो है, वह सारी बात सोचे भी है, उसका भी जी करे है अक मैं खुले में रहूं, आऊं, जाऊं, बैठूं, बोलूं, बतलाऊं। और दूसरी बात, हम छोरयां ने आजाद छोड़ दें, अक बेटा ताम किते जाओ ना। अगर ध्यान दो हो, अगर जिम्मेवार बणो हो, तो पूरे परिवार ने संभालो, बेटा हो चाहे बेटी हो। और भाई, सबते प्यारी तो बहू हो है, क्यों? वा घर ने संभालेगी। बेटी ब्याह के अपना पिराणा घर हो जाएगी। और जो छोरा है, वो तो हमने बेरा ए है, बाहर नौकरी करना चले गया, तो घर में तो बहू रहेगी। तो बहू ने आजादी दो भाई, गुलाम ना बनाओ। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।